गुस्सा काबर होथस, एक अक्कन में गुस्सा कार हो जाथस और एकदम गुस्सा में कार रहिथस। तो बचपन से तेहा बताबे ना तो समझ में आही कि ऐसी रहे हूँ मैं हा, तो ऐसीच हूँ मैं हा, हाँ। बचपन से ऐसी हूँ, ऐसे करके। चल शुरू से बता। तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो, नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो आज हमन हा आप मन ला हमर बाड़ी के जो मेन सदस्य हे रखवार, जो ये हरे, देख सकथो, ये रखवार हरे, जो इसने करथे। कैसे करत हस? रखवार हरस कि ना हरस? हरस ना? हाँ, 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 अइसने रखवार करे कर, अइसने सुत सुत के साले। तो प्रिया आज हा अइहा लगाथे नवलगोल संगवारी हो, माँ ओती खन खन के लानत हे। और आज के ब्लॉग कुछ इस तरह रही। अउ एती बर भाजी हा देख सकथो आप मन, भाजी जाम गे हे एती, ए मूली हरे, आय? एती बर मैं देखात हूँ। कल जुआर संगवारी हो, हमन ना ये जो खेत हे ना, यहाँ पे ना, मतलब पूरा गरवा बरदी ना खुसेरे रहे ना, तो पूरा देख सकथो इतना बर्बाद कर दे हे यार। देख नहीं, ये दे, ये दे, ये गरवा मन ना, ये दे खूंद खूंद दे हे, ये दे, ये दे, ये दे, यहाँ दे, यहाँ दे, पूरा ना माँ कसम इतना बर्बाद कर दिस, पूरा समझ में नहीं आइसे। और ये थोड़ा से जागिस हे, बहुत थोड़ा से जागिस हे। ये मीठा पालक हरे, एक नंबर रहिस गा। और वो मूली हरे, और ओती बर धनिया संगवारी हो, एती बर आप मन देख सकथो, ये हरे, का हरे माँ यहाँ? लाखड़ी भाजी बोलथे, अउ एला धनिया बोलथे, और बोले तो इसको मेथी बोलते हैं, इसको मेथी बोलते हैं, इसको धनिया बोलते हैं। आप मन तो जानते हो संगवारी हो कि का का कौन सा धनिया है। का? फर धनिया और पत्ती धनिया। हाँ, ये फर धनिया हरे, वो पत्ती धनिया हरे, दोनों अलग अलग है। यहू में खूंद दे हे संगवारी हो, देख सकथो गरवा मन अत्याचार करत हवय। ये चौलई भाजी, वो लाल भाजी। ये चौलई, वो लाल, बहुत सारा सब। खट्टा पालक है। आखिरी के खट्टा पालक संगवारी हो। और चेज भाजी है, वो एकदम घन कर दे चेज भाजी ला। चेज भाजी ल घन कर दे। हाँ, वो कुछ नहीं हो, सब जामही त बहुत अच्छा बनही। अभी लगाथे नवलगोल, मन देख सकथो। और संगवारी मन ह तोला किथे, कमेंट करथे, आय? का किथे? का किथे ते पढ़े हस? नहीं देखे हूँ। अच्छा अच्छा, कमेंट नहीं करे ना? काम नहीं करे किथे का? काम नहीं करे, काम नहीं करे किथे। अउ कतना वीडियो बनाथे ऐसे किथे। मुँह ल फुलो रहिथे, जब देखबे तब मुँह फूले रहिथे। कैसे? हैं? चुप कर। कैसे मुँह ल फुलो रहिथस? तोर एकदम एक्चुअली, मतलब ना, तोर बचपन के जो इहा ला बता ते हा, बचपन के मतलब कैसे रहे हस? तब समझ में आही संगवारी मन ला कि गुस्सा काबर होथस, एक अक्कन में गुस्सा कार हो जाथस और एकदम गुस्सा में कार रहिथस। तो बचपन से तेहा बताबे ना तो समझ में आही कि ऐसी रहे हूँ मैं हा, तो ऐसीच हूँ मैं हा, हाँ। बचपन से ऐसी हूँ, ऐसे करके। चल शुरू से बता। संगवारी हो, मैं पहले शुरू से ना मैं गुस्सा ही रही हूँ। मतलब एक अक्कन में नाराज हो जात रहूँ, माँ मन संग भी ऐसने से रही हूँ। अभी अभी ना एक बड़े हो ना, त अतनापन हो, मतलब पहली ना मैं बहुत चिड़चिड़ीपन रही हूँ, मतलब कहीं कहीं बात में या एक कन भी कचरा वचरा दिखतिस, कहीं कहीं कुछ भी दिखतिस ना संगवारी हो, त मोला एकदम चिढ़ आतिस। मतलब मोर बर्दाश्त नहीं होय, मतलब एकदम साफ सुथरा नहीं रहय त या कहीं कहीं एकदम अपन आप में, मतलब ना शुरू से लेकर अभी तक मोला चिड़चिड़ीपन आथेच हे, मतलब अच्छा नहीं रहय घर ना, त साफ सुथरा करहूँ या कहीं कहीं। मैं शुरू से हूँ इसने, अउ मोर बचपन के आदत हे ये सब ह। अउ तुमन लगत होही भाई, मतलब नाराज रहिथे, हमेशा गुस्सा रहिथे, त ऐसे कुछ बात नहीं है, मतलब मैं इसने हूँ त लगथे तुमन ला। अउ तुमन ला कैसे लगथे हो? इमन ला कैसे लगथे? कैसे लगथे हो तुमन ला? एमन ला नहीं लगे संगवारी, तुमन ला लगथे ऐसे ही। ऐसे तो मोला लगथे। टूट गया, हाँ, देख। मोला लगथे कि हमेशा गुस्सा करथे, लेकिन मैं है ना झेल लेथों। कैसे करबे, झेले लगही संगवारी हो, जिंदगी में जो मिले है उसको झेलना तो पड़ेगा। अब देखबे कैसे देखिए। काम तो बहुत करथे, ऐसे काम के कोई सीमा नहीं है। जितना हमन नहीं कमान उतना अकेला ही है ना, अकेला पूरा सुबह ल उठी अउ सब चीज ला यही करथे, सब यही ज्यादा करथे काम सब। मतलब ना हमर घर भर के अगर कोई समझबे ना तो सबसे ज्यादा काम तिही करथस ना वो। ए रियल हरे संगवारी, मैं ना मजाक के मूड में नहीं हूँ अभी, मतलब एकदम सीरियस बात करत हूँ यहाँ पे, काबर कि बहुत सारा कमेंट ला देखे हों ना, तो चल सोचे हों कि मैं रिप्लाई कर दें इकर मन के कि गुस्सा काबर होथे और हमेशा गुस्सा काबर रहिथे। वैसे कोई बात नहीं है, वो बचपन से आदत है संगवारी हो। कई कई झन मन रहिथे कि चिड़चिड़ही चिड़चिड़हा, जैसे कि मैं हों संगवारी हो, मोला भी ना आथे, लेकिन मैं नहीं दिखा सकूँ। लेकिन का कई झन आदमी मन ह मतलब दिखा डरथे ना, ऐसे टाइप से रहिथे। अउ मैं बतात हँव संगवारी हो, ये ना वीडियो में नहीं दिखाना चाहे, अउ ना रियल लाइफ में ना बहुत गुस्सा होथे, तुमन नहीं देखे हो। अउ मैं पहले बता देत हँव, वीडियो में ना अच्छा दिखों, मोला कुछ मत बोले, ऐसे करके दिखथे। ओखर सेती तुमन त मैं हा ना उही चीज ला समझाना चाहत हँव संगवारी हो। देख, वीडियो में जो अच्छा अच्छा वीडियो बनात हे, अच्छा बोलत हो तुमन हा कि ये अच्छा होही, अंदर से पता है, वही है ना, कोई नहीं जाने, कोई नहीं जाने। देख, ये बाहर से गुस्सा करत, लेकिन हमन जानथन कि अंदर से दिल अच्छा है, अच्छा बात करथे, अच्छा है, वो गुस्सा होथे, वो तो नॉर्मली सी बात है ना गुस्सा हा। लेकिन हाँ, गुस्सा नॉर्मली सी बात है, लेकिन जो अंदर के जो गुस्सा है, वो थोड़ा देर में शांत हो जाथे। अउ कई झन का रहिथे, अच्छा से वीडियो बनात हे, अच्छा से कुछ भी मतलब बात करत ऊपर ही ऊपर में, अउ अंदर से कोई चिढ़ हे, त ओला कैसे जान डरबे संगवारी हो? आय, एला कमेंट में जरूर बताओ, कैसे प्रिया? आय? हाँ, सही बात है। बहुत झन अब कई झन मन नहीं देख, मतलब अच्छा हो करके दिखाथे, लेकिन हाँ, लेकिन अंदर से नहीं रहा है। नहीं दिखा सके, लेकिन मैं दिखा डरथों कि मैं कैसे हूँ। लेकिन ये हा साक्षात दिखाथे कि मतलब जो रियल है ना, रियल क्वालिटी, वो चीज हमन दिखाथन संगवारी हो। का बोलथो, पागल है, कई झन पागल है बोलथे हमन ला, कई झन कुछ भी बोलत रहिथे। मैं छोड़ हटा के थूँ, कोई आदमी कुछ भी बोले, ओकर से कोई हमन ला वो नहीं है। बस आप मन ह इसी मया दुलार बनाए रहो संगवारी हो, आप मन सपोर्ट करो, अच्छा अच्छा कमेंट करो, तभी तो हमन ला अच्छा अच्छा वीडियो बनाए बर मतलब अइहा मिली। कैसे मतलब, का बोलथे ओला, जागही। मतलब अच्छा अच्छा कमेंट करहू ना संगवारी हो, तो हमन ला ना एकदम एक इंटरेस्ट होही। इंटरेस्ट, रुतबा जागही कि हाँ एकदम संगवारी मन अच्छा अच्छा कमेंट करत, तो हमू मन हा अउ ओकर लिए कुछ स्पेशल कुछ लाने के कोशिश करन इसे टाइप से। कैसे माँ? अउ उही कमेंट ला देखथन ना, तहन हमर मन के ना मन ह ना ऐसे उतर जथे ना कि का बोलबे यार, का। आदमी मन नहीं करे। अच्छा आदमी मन नहीं करे। हाँ, अच्छा आदमी मन नहीं करे। देख संगवारी हो, आप मन ला नहीं बोलत हों, जो कमेंट करथे वही भर ला बोलत हों मैं। हाँ, मैं आप मन ला नहीं बोलत हों। आप मन अतना मया दुलार से, अतना यूट्यूब में अतना हमन ला सपोर्ट करत हो ना, बहुत बहुत धन्यवाद है ओकर लिए तो। और प्रिया, कुछ बोलना चाहत हस? नहीं, कुछ नहीं बोलना है। तो यहाँ पे वो बहुत बहुत धन्यवाद करके बोलत हे। पढ़हूँ पढ़हूँ कि बोलत रहिथे, देख ले। पढ़ाई लिखाई में ठिकाना नहीं। पढ़ाई लिखाई में ठिकाना नहीं है, देती कुकुर मन ला खेलात रहिस अभी देखबे ती। कुकुर सही अटियात, कुकुर असन, ये दे कुकुर मन ला खेलात रहिस हे, ओ काय? हाथ लगा है। का का नाम धरे एकर मन के? पायल, काजल, ए कोनी? मोला तो पता नहीं है। वहा दे चारों के चारों, वहा दती किंजरत वहा दे। एमन चारों के चारों नहीं छूटन किथे। सही बात। एकदम चारों के चारों देख सकते हो संगवारी हो आप मन हा, चारों के चारों एकदम। हाँ भाई, हाँ, खेलते रहिथे इमन हा। और तो संगवारी हो, यही बात रहिस हे कि मतलब गुस्सा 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 की करत रहो तुमन हा, गुस्सा गुस्सा होथे प्रिया हा, बहुत गुस्साहीन हे, फूले रहिथे हमेशा मुँह हा, ऐसे करके तुमन कमेंट करत रहो। मतलब कोई कोई कमेंट करे हे, सबो झन तो नहीं करे हो, लेकिन कोई कोई अच्छा लगथे, बहुत अच्छा है दीदी, ऐसे करके कमेंट भी करथे, तो बहुत बहुत धन्यवाद ओकर लिए और अतेक मया दुलार देने के लिए। यही रियलिटी हरे कि बस ये बचपन से थोड़ा से एक अंगू, मतलब कंगू। मतलब गुस्सहीन वो, एक अंगू गुस्सहीन, एक अंगू गुस्सहीन हवस न वो। हाँ, एक कन में ना, जैसे कि ना, एक कन में चिड़चिड़ हो जाथे। एकदम खुश हो जाहूँ। एक कन में बोल डरथों, तेकर से नहीं बोलो कि तेकर से बोल। देख, अभी कैसे गिजिर गिजिर करत हे, हैं? अरे, इनका हो जाता। ये देख ली। हो गया? तो ऐसा होता है। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में मिलथन। अभी तक के लिए बाय बाय, बाय बाय बोल संगवारी मन ला। बाय बाय संगवारी हो। बाय बाय माँ। ऐसे मया बाय बाय। बाय बाय।